ज्वजलपा, जि सबिना डंगोल। सः अभिव्यक्तिया माध्यम खः। हलिमय् हरेक प्राणीया थःगु सः दु, हरेक सःया थःगु महत्व दु। समाज, भाषा, साहित्य, सम्पदा व संस्कृतिया ख्यलय् थःगु सः थ्वय्का च्वंपिं थीथी हनेबहःपिं व्यक्तिपिनिगु सः छिकपिनिगु न्ह्यःने ब्वयेगु छगू कुतः खः, हलिमय् थ्वयाच्वंगु सः। साहित्य समाजया न्हाय्कं खः, साहित्य भाषा म्वाकातयेगु छगू माध्यम खः। थौंयागु ज्याझ्वलय् छम्ह साहित्यकारयागु सः ब्वयेगु जुइ। वय्कः खः साहित्यकार नापं मिसा साहित्यकार मुनाया नकिं विमल प्रभा बज्राचार्यजु। झासँ वय्कःयात थौंयागु ज्याझ्वलय् लसकुस याये। ज्वजलपा नापं लसकुस दु। ज्वजलपा, यक्व सुभाय्। थौंकन्हय् छि छुकी व्यस्त जुयादिया ले? थौंकन्हय् जि अप्वः यानाः थीथी प्रोग्रामत, ज्याझ्वःत जुयाच्वनी। अले उकी ब्वति कयाच्वना, थाय् थासय्, थः नं संलग्न जुयाच्वनागु संस्थात जुयाच्वंगु जुया, अले उकी मवंसे मगानाच्वंगु नि, उकी वनेगु च्वना, अले मेमेगु चाहिँ नि, अले छु साहित्यत, पत्रिकात माल धाइबलय् साहित्य बाखंत च्वयेगु यानाच्वना। छिं गज्याःगु साहित्य च्वये ब्वने यानादिया ले? जिगु खास विषय ला जिगु संस्कृति, कल्चर खः। अले लिपा चाहिँ नि, जि नेपाल भाषा एमए ब्वंसांनिसें जि साहित्य लगे जुया। अले अनंनिसें चाहिँ नि जि साहित्य च्वयेगु, बाखं च्वयेगु याना अनंनिसें साहित्य सुरुवात जुल धायेमाल का। धायेबलय् चाहिँ जि 11 दत जुइमा, 11, 12 दत जुइमा थ्व साहित्य लगे जुल। साहित्य लगे जुयेगु चाहिँ एमए ब्वने धुंकाः तिनि लगे जुयेगु धइगु ला। हजुर, हजुर। आखः ब्वब्वं हे साहित्य च्वयेगु मतिइ वल कि गथे यानाः प्रेरणा दत ले? हजुर, आखः ब्वब्वं हे मतिइ वःगु खः थ्व। व चाहिँ नि, अन थाय् थासय् चाहिँ नि साहित्यिक ज्याझ्वःत जुयाच्वनी। अले जिपिं चाहिँ नि व साहित्यिक ज्याझ्वलय् चाहिँ ब्वति काः वनेत साहित्य च्वयेमाल। अले उ इलय् चाहिँ बाखं दबू धयागु छगू संस्था दु। अले व संस्थां चाहिँ नि थ्व नेपालया थीथी जिल्ला वनाः चाहिँ नि साहित्यिक ज्याझ्वःत यानाच्वनी। अले अन वनेत चाहिँ नि अले थःम्हेस्यां व बाखं ज्वनाः वनेगु, अले बाखं ब्वनेगु का। अले थःम्हेस्यां चाहिँ सुरु सुरुइलय् ला व याये मसः, छु धाइ, च्वये मसः। अले अनंनिसें अले सय्केगु कुतः याना। अले अन च्वंच्वं चाहिँ नि सुरुवात जू चाहिँ अनंनिसें धायेमाल का। छिं नं थीथी जिल्लाय् वनाः बाखं कनादिया? वना। अन पाल्पा वना, मखु ला। थीथी अप्वः नेवाः बस्तीत दु थासय् वना, अले उकी चाहिँ नि बाखं दबूलय् झी व अध्यक्ष अथें लक्ष्मण राजवंशीपिं, उकी च्वनादीपिं झी लोचन तारा, रिना तुलाधरपिं दक्वं बाखं च्वमिपिं हे खः। अले वय्कःपिन्सं जिमित बाखं च्वयेगु तरिका नं स्यनादी, गनं मिले मजूसा समीक्षा यानाः चाहिँ नि याइगु जूगुलिं बाखं गय् यानाः च्वयेगु, बाखंयात आः गय् यानाः थुकी चाहिँ भिंके मानिगु पति नं धयाबी। अले अय्जूगुलिं चाहिँ जिपिं सुधार जुजुं वःगु धायेमाल का। हजुर। छिं अले ताःहाकः बाखं, चिहाकः बाखं छु च्वयादिया? जिगु बाखं थौंकन्हय् चिबाखं, ताःहाकः बाखं वइच्वंगु दु मखु ला। जिगु बाखं चाहिँ नि थ्व चिहाकः बाखंलय् चाहिँ मलाः, ताःहाकः बाखनय् लाः का थ्व चाहिँ नि। हजुर, छितः चिबाखं च्वयेगु पति चाहिँ मतिइ मरु ला कि, बिचाः मरु ला कि, गथे खः? मखु, मतिइ नं दु, बिचाः नं दु। तर व थःत चाहिँ न्हापा गय् यानाः च्वइच्वंगु खः। अले व हे बसय् जुयाच्वनी खनी का। अच्छा। अले च्वल कि हानं ताःहाकः बाखं जूनि का। तर च्वयेगु तरिका चाहिँ स्यू, थथे यानाः च्वयेगु, बट चिबाखं थथे जुइ धइगु नं स्यू। तर च्वच्वं वनीबलय् हानं व बाखं चाहिँ नि व धारय् उकी हे लाः वनी का। तर निपु स्वपु चाहिँ नि ठ्याक्क ठ्याक्क उकी थासय् लाः वंगु थें जू नं दु जिगु। आः तक चाहिँ गुपु बाखं च्वयादी धुन ले? जिगु ताःहाकः बाखं ला जिगु सफूया पिहां वये धुंकल। हजुर। व थ्व इलं ब्यूगु बाखं धकाः। हजुर। बाखं सफू पिकाये नं उया न्ह्यः चाहिँ जिं दकलय् न्हापां बेलायतया लुमन्ति धइगु नियात्रा सफू पिकया। हजुर। अले चाहिँ नि, अले बाखं मेगु चाहिँ नि बाखं मखु, अले अन नेपाल भाषा ब्वनाबलय् थेसिस यायेमाःगु जूगुलिं मांकाद्यःया चाहिँ थेसिस याना। हजुर। अले व हे मांकाद्यः सांस्कृतिक अध्ययन धकाः। सफू पिकयागु का। अले दकलय् लिपा तिनि थ्व बाखं सफू पिकयागु धायेमाल का। आःतक गुपु सफू पिकनादी धुन ले? आःतक प्याहां वंगु सफू जुल। हजुर। अले आः मेमेगु नं थीथी पत्रपत्रिकाय् पिहां वइच्वंगु दु। थाय्‌भू धाल, मखु ला, थ्व, अथे हे नली धाल, थीथी पत्रिकाय् चाहिँ नि पिहां वइच्वंगु दु। छितः गज्याःगु लकसं बाखं च्वयेगु प्रेरणा बी ले? बाखं ला। आः व झीसं गनं नं वनेबलय्, गनं नं छेँय् वनेबलय् मखु ला, थःथितिपिन्थाय् जुइमा, पासापिन्थाय् जुइमा, अथवा गनं चाहिँ नि पत्रपत्रिका स्वयेबलय्, अले उकी चाहिँ नि प्लट लुया वइ का। अले गुलिस्यां चाहिँ नि थःगु कहानी कनाच्वनी, छेँयागु कहानी कनाच्वनी, ए, थ्व बाखं च्वये ज्यू का धइथें दु नि, व मनय् लुइ धुंकी का। अले व हे प्लट कयाः चाहिँ नि बाखं च्वल। अले गले गले हानं व मनय् पहिला थुइत बाखं च्वये ज्यू, अले छेँय् वये धुंकाः ल्वःमने धुंकी का, गुलिं गुलिं चाहिँ नि का जिं नं बाखं च्वये धुंकाः वयापट्टि प्लट हे ल्वःमन का। उकिं व ठ्याक्क लुमने साथ कि चाहिँ नि व च्वये तये माः, नोट याना तये हो। हजुर। अले लिपा चाहिँ अले व छकूचा नोट याये साथ कि अले जिं छु बाखं च्वयेत जिं थ्व लुमंकाः धइथें दु नि, दक्व लुमना वइ का। अले च्वये ल्वःमनीबलय् चाहिँ अले छेँय् वनाः च्वयेत स्वयेबलय् ल्वःमनीबलय् छु यानादी ले छिं? ल्वःमन कि ला ल्वः मन का, व ला का, तेरिका, तेरिका गुलि जुयाच्वनी का। अले हानं गबलें गबलें मर्निङ वाक वनेबलय् मखु ला, एक खनीबलय् छुं नं घटना खनाच्वनी। अले अन थाय् लाक ठ्याक्क व बाखं प्लट लुइ धुंकी का व। अले अथे यानाः चाहिँ नि, अले गुगुं चाहिँ नि पत्रपत्रिका, बाखंत नं, बाखं सफूत, मेपिनिगु स्वयेबलय् नं, उकी नं मेगु, ए, थुइत मेगु किसिमं च्वये ज्यू धइगु किसिमं चाहिँ नि व लुया वइ का मनय्। हजुर। अले उइत चाहिँ नि, वं मेगु किसिमं च्वयेत धाःसा जिं थुइत चाहिँ थुगु किसिमं च्वये धइगु चाहिँ उपट्टि विचार वइ, अले अय् यानाः नं च्वये का जिं। अले बाखं च्वये धुंकाः दकलय् न्हापा छिं सुइत न्यंकादिउ ले? दकलय् न्हापा छेँय् च्वंम्ह जिमि श्रीमान्त नि क्यनीगु का बाखं। हजुर। अले का थथे च्वया थ्व छकः स्वयाब्यु धायेगु मखु ला। अले फर्र वनी, अले गुगुं, ठीक हे जू, थुइत भचा बांलाक च्व धाइ। गुगुं चाहिँ, ए, थ्व बांमलाः धाइ मखु ला, दकलय् न्हापा वइत नि क्यनीगु जिं। हजुर। वय्कःयात क्यने धुंकाः तिनि बांलाः बांमलाः, छिं सुधार याये। अले लिपा हानं सुधार याये, अले हानं क्यनेगु मखु ला। हजुर। अले आः ज्या वल धाइ, अय् धुंकाः अले तिनि हानं अले मेपिं बाखं च्वमिपिन्त नं क्यना, थःसिबें वरिष्ठपिं न्हापा न्हापा। आः थौंकन्हय् चाहिँ भतिचा थःत बानी थें जुयावःगुलिं चाहिँ नि हमेसा तुं हे आः वाः चाःहिउवल कि थ्व बाखं जिं च्वया आः ठीक जुल, ठीक मजूनि धइगु थःम्हेस्यां स्यू। न्हापा चाहिँ नि अले थःसिबें वरिष्ठपिन्त बाखं चाहिँ च्वया जिं थथे यानाच्वना, थ्व थथे ठीक जुल ला धकाः नं क्यनेगु याना मखु ला। अले वय्कःपिन्सं सल्लाह सुझाव नं बियादी। अले वय्कःपिन्सं याःबलय् चाहिँ नि भिंकाः यंकेबलय् अले एकदम थः बाखं आः थथे थुलि बांलाना वल का धइथें चाहिँ जू, अय् यानाः चाहिँ च्वया का। आः छिं मिसा साहित्यकार मुना पुचः नं नीस्वानादीगु दु। गुलि दत थें दु पुचः नीस्वानादीगु? थ्व जिमि मिसा साहित्यकारपिनिगु जक मिसा साहित्यकार मुना धकाः धयागु छगू खोले यानागु। थ्व चाहिँ नि जिमिसं खोले यानागु चाहिँ नि थ्व 5 दँ दत धायेमाल का। 4 वर्ष फुना 5 वर्ष च्वन का। अय् धायेबलय् 2078 सालय् चाहिँ नि वैशाखया 17 गते अथें थ्व नीस्वनागु नं खँय् खँय् थ्व याये धकाः नं मनय् सुयां नं मरु मखु ला। जिमि छगू व जगत सुन्दर ब्वनेकुथि छगू ज्याझ्वलय् वनागु। अले जिपिं अन हे तुं मेमेपिं साहित्यकारपिं नं दु। अले उकी चाहिँ नि झी अले अञ्जना ताम्राकारजुं चाहिँ नि वय्कलं खँ न्ह्यथनादिल का। ए, झी मिसापिनिगु छगू जक साहित्यिक संस्था दय्केगु ला कि छु धकाः धाःबलय् चाहिँ जिपिं दक्वसियां ज्यू नि धकाः धया मखु ला। अले वय्कलं नां कायेसाथ कि जिपिं अले अय्सा ज्यू का धकाः अले अन हे जिपिं प्यम्ह न्याम्ह दु का। अन थाय् लाक चाहिँ नि जिमि पासा दिव्या ताम्राकार, विमला मानन्धर, अले जि जुल प्यम्ह न्याम्ह, अले अन हे दुबलय् चाहिँ नि जिपिं खँ ल्हाना। अले का अय्सा झी छगू चाहिँ दय्के का नि धाल का ज्यू धया। अले उ टाइमय् चाहिँ नकतिनि व कोरोना जुयाच्वंगु। अले काचाक्क मुना यायेगु अवस्था नं मदयाच्वंगु। अले हानं वय्कः नं अमेरिकाय् झायेमाःगु जूगुलिं चाहिँ नि जिपिं चाहिँ नि मेसेन्जरं खँ ल्हाना, मेसेन्जरपाखें हे थुइत नीस्वनागु का। ए, हजुर। अले वय्कः चाहिँ नि अध्यक्ष जुल, जिपिं न्वकू जुया। अले अय् यानाः चाहिँ नि 3 वर्ष जुइका चाहिँ नि आः जि उखुन्हु तिनि जुयागु धायेमाल का। आः जुयागु चाहिँ नि जि चाहिँ नि अध्यक्ष जूगु चाहिँ नि आः 4 महिना दत का। हजुर, छितः भिन्तुना दु। हजुर, सुभाय् दु। अले थ्व पुचलय् मिसापिं जक छाय् ले, मिजंपिं छाय् दुमथ्याःगु? मखु, आः थ्व मिसापिनिगु लागि धकाः जक मिसा साहित्यकार धकाः नां तयागु जूगुलिं, अले थुके चाहिँ नि मिसा साहित्यकार मुनाः चाहिँ जिमिसं चाहिँ थ्व कार्यकारी चाहिँ नि मिसापिं जक तयागु जुल, मखु ला। अले थुके सल्लाहकारपिं मिजंपिं दु का। थुके वरिष्ठ साहित्यकार झी प्रेमशान्ति तुलाधर, अले लुम्बिनी बौद्ध विश्वविद्यालयम्ह डिन डाक्टर माणिक रत्न शाक्यजु जुल, मखु ला। अले झी वरिष्ठ बाखं च्वमि, अले झी साहित्यकार ध्रुव मधिकर्मीजु जुल, अले प्रतिसरा साय्मि, छु धाइ, अले लक्ष्मी मालीजु, इपिं वय्कःपिं चाहिँ नि जिमिसं सल्लाहकार तयागुलिं चाहिँ नि थुके मिजंत नं दु का। अले मेपिं चाहिँ नि झी सदस्यपिं यानाः जम्मा 14म्ह दु, न्हय्म्ह कार्यकारी च्वनागु जूसा मेपिं चाहिँ नि दुजःपिं यानाः तयागु दु। अले थ्व आः मिसा थ्व खोले यानागु नं झीसं मिसा साहित्यकारपिन्त चाहिँ नि थ्व गय् यानाः न्ह्यःने हयेगु धकाः चाहिँ इमित फोकस यायेगु लागि चाहिँ नि मिसा साहित्यकार धकाः चाहिँ दय्कूगु का। मिसा साहित्यकारया चाहिँ नि खास अयो अलग पुचः मरु, मखु ला, मेमेगु मिसा पुचः, मेमेगु पुचःत ला अयो यक्व दु। तर साहित्यिक संस्था चाहिँ नि मिसा साहित्यकार अयो मुना चाहिँ मरु, मखु ला। थ्व जिमिसं खोले यानागु न्हापांगु हे जुइमाः का थ्व मिसा साहित्यकार धकाः चाहिँ। अले अय्जूगुलिं चाहिँ थुइत चाहिँ नि अप्वः मिसापिन्त चाहिँ नि फोकस यायेगु, मिसापिन्त गय् यानाः न्ह्यःने हयेगु। अले न्हापा च्वयाच्वंपिं मिसापिं, इमिसं नं च्वयाच्वंपिं आः थौंकन्हय् मच्वये धुंकूपिन्त नं आः नं च्वकेगु, मखु ला, व नं उद्देश्य जुल थुकिया। अले अथे चाहिँ नि आः सुयां नं सफूत विमोचन यायेगु, अले वरिष्ठपिं साहित्यकारपिन्त हनेगु, मखु ला, मिसा साहित्यकारपिन्त। अले थुके चाहिँ नि जिमिसं थ्व छगू चाहिँ थुके छम्ह जक नायः चाहिँ नि कन्टिन्यू जुया मच्वनीगु। निदँय् निदँय् चाहिँ नि थ्व छगू छगू अतः थाहां वया। आः जिपिं न्हापा न्वकू जूपिं चाहिँ नि आः नायः जुल, मखु ला। आः अथे चाहिँ आः लिपा इलय् चाहिँ नि आः न्वकू जुयाच्वंम्ह नायः जुइ। अय्‌यानाः चाहिँ दक्वसितं पाः वय्‌का यानाः चाहिँ नि थुइत चाहिँ नि बांलाक निरन्तर रूपं चाहिँ छगू न्ह्याका यंकेगु किसिमं चाहिँ नि थ्व संस्था नीस्वनागु जुल का। थ्व मिसा साहित्यकार मुना पुचःया छि आः नकिं जुयाः ज्याझ्वः न्ह्याकाच्वंगु इलय् चाहिँ मिसातय्‌गु छु थाय् दु ले? मिसा साहित्यकारत हे साहित्यिक गतिविधि यायेगु हे थ्व थाय् जुल, मखु ला। अले अय्‌जूगुलिं चाहिँ नि थ्व जिपिं थुके च्वनाच्वनापिं दक्व मिसा साहित्यकारपिं दुजः नां हे साहित्यकार धायेबलय् फुक्क साहित्यकार हे का थुपिं। न्हूपिं, पुलांपिं यानाः च्वंपिं धायेबलय् दक्वसियां थ्व साहित्यिक हे ज्या यानाच्वनागु जुल। गबलें जिमिसं चाहिँ नि कविताया ज्या याना, गबलें उपन्यासया थें ज्याझ्वः याना, मखु ला। गबलें बाखंया, चिबाखंया दक्वं ज्याझ्वः चाहिँ यानाच्वनागु, याये नं धुन। थ्व साहित्यिक संस्था जूगुलिं चाहिँ नि थ्व साहित्ययात नि गय् यानाः थकायेगु, गय् यानाः चाहिँ थुइत उत्कृष्ट साहित्य हयेगु, अय्‌जूगुलिं चाहिँ थ्व साहित्ययात चाहिँ नि भचा बांलाका यंकेगु लागि चाहिँ नि जिमिसं चाहिँ नि थुइत गय् यानाः व स्यनेगु, स्यनेकने ज्या नं यायेमाः धकाः न्हापा ध्रुव मधिकर्मी सरपाखें नं चिबाखंया गय् यानाः च्वयेगु, व नं ट्रेनिङ थें व ज्याझ्वः नं यानागु जूगुलिं चाहिँ नि थ्व साहित्यिक गतिविधि ज्या यानाच्वनागु जुल, ज्या जुयाच्वंगु जुल का। हजुर, अले त मिसा साहित्यकार नं न्हापा च्वयेगु, आः वयाः मच्वया च्वंपिं नं साहित्यकारपिं दु, वय्‌कःपिन्त चाहिँ छिं छु धयादी ले? आः वय्‌कःपिन्त नं साहित्य च्वयेमाल। अथें जक सुंक च्वनादी मते, झी साहित्य छगू निगू च्वःसा, मखु ला, साहित्य छपलासां छतसां दइच्वनी धकाः चाहिँ साहित्य च्वकाच्वना, प्रोग्राम जुइबलय् सःताच्वना। अले का छिकपिन्सं जिमित लुमंकाः सःतादिल धकाः इपिं नं लय्‌ताया झायादी। अले च्वइ नं च्वनी, मखु ला। आः जिमिसं चाहिँ छगू थ्व मिसापिनिगु जक साहित्य तयाः पत्रिका पिकाये धकाः चाहिँ जुयाच्वनागु दु। आः व चाहिँ याकनं याये चाहिँ नि ग्वसाः दु का। छु धात्थें मिसा साहित्यकारपिनिगु उपस्थिति सन्तुष्ट दु ला ले? आः जिमिसं स्वयेबलय् ला मिसा साहित्यकारं ज्या यानाच्वनागु ला जिमि आःतक सन्तुष्ट हे जू। तर थ्व जिमिसं धाये सिबय् नं थ्व जिमिगु गतिविधि स्वयाच्वंपिं मेपिं साहित्यकारपिन्सं धयादीसा अझ बांलाइ का। मिसा साहित्यकारपिं गथे जुयाच्वन, गु लँय् वनाच्वन, आः ज्या यानाच्वंगु बांलाः बांमलाः मखु ला। तर जिमिसं चाहिँ नि वय्कःपिनिपाखें ला न्यनाच्वना मखु ला। तर मिसा साहित्यकार मुनाः ज्या यानाच्वंगु बांलाः, नकतिनि न्हूगु संस्था हे मखु ला, थुमिछि ज्याझ्वः छिमिसं यायेगु चाहिँ यानाच्वंगु दु, यानाच्वंगु। थुइत बांलाक यानाः यंकेमाः धकाः हःपाः नं वयाच्वंगु दु। बांलाः नं ताय्काच्वंगु दु। साहित्यपाखे मिसापिनिगु सहभागिता अप्वय्केत चाहिँ छु यायेमाः थें? आः थौंकन्हय् ला धायेमाल धाःसा ला थ्व साहित्य मिसापिं साहित्यकारपिं अप्वः खनाच्वनागु दु का जिं ला। आः उखुन्हु तिनि झी थ्व ख्वपय् चाहिँ नि विराट नेपाल भाषा साहित्य सम्मेलन जुल मखु ला। आः उकी नं कविता, बाखंलय् धेंधें बल्लाः कासाय् मखु ला। उकी ब्वति कयाः त्याकूपिं दक्व छम्ह मिजंम्ह बाहेक दक्व मिसापिं हे लाः। उकी नं मिसापिं गुलि न्ह्यःने थ्यनाच्वंगु दइ, उकी नं सीदु थें च्वं का। अले मेमेगु पत्रिका पत्रिकाय् नं अप्वः मिसापिं साहित्यकारत वइच्वंगु दु। न्हापा छकः बिचय् भतिचा कम थें च्वंगु खः, तर आः थौंकन्हय् म्हो मजू वइच्वंगु दु, च्वइच्वंगु। साहित्य च्वयेगु व साहित्यया गुणस्तरय् चाहिँ मिसा व मिजंलय् छु पाः कि मपाः, छिगु बिचाः छु दु? थ्व साहित्य मिजंतय्गु जक बांलाः, मिसापिनिगु जक बांलाः धायेगु उलि ज्या मछिं। गबलें मिसापिनिगु बांलानाच्वनी, गबलें मिजंपिनिगु बांलानाच्वनी। हानं गबलें व हे छम्ह साहित्यकारया छकः बांलाःसा अन लिपाया पति बांमलाये फु मखु ला। आः जिगु हे बाखं नं गबलें बांलाइसा, जिं लिपा स्वये व बांमलाये फु। व अथे जुयाच्वनी, थ्व हे बांलाः जक धाये मफु। तर स्तरीयलय् दुहां वंबलय् चाहिँ नि मिसा नं मिजं नं उलि उलि हे ग्यंक लाः वनाच्वंगु दु थें जाः का। साहित्य स्तरीय चाहिँ गथे यानाः जुइ ले? साहित्य स्तरीय धइगु चाहिँ आः थुके चाहिँ नि दक्वं हे बांलाये माल स्तरीय जुइत मखु ला। दक्व पक्ष नं बांलाये माल। आः व छगू जक, प्लट छगू जक बांलाः जुयां नं मजिल उके मखु ला। डायलगत दयेमाल, अले वातावरणत फुक्क उके व दत धाःसा व स्तरीय जुयाः व बांलाइ। हानं व धायेवं तुं फिल्मी पहः वय्क, कहानी पहः वय्क नं च्वये मजिल। व कल्पना जक तयाः नं बाखं जुइमा, कविता जुइमा, न्ह्यागुलिं नं कल्पना नं दइ, व धात्थें खःपति घटना नं दइ मखु ला। अले अय्जूगुलिं व निगुलिं नं ल्वाकछ्यानाः च्वयेबलय् चाहिँ नि व अले धात्थें खः थें नं च्वनी। अले छुं नं बाखं नं उइत कल्पना यानाः अले थ्व नं बिचाः बी ज्यू का धइगु। झीसं थःके च्वंगु बिचाः नं व्यक्त याये ज्यू मखु ला। अले यात धाःसा थथे नं याये ज्यू धइगु मेपिनिगु मनय् नं वइच्वनी। व बाखनं नं कल्पना यानाः नं बिचाःत पिहां वः। उके नं उकिसिमं नं स्तरीय बाखं पिकाये नं ज्यू, पिकया नं च्वंगु दु। आः गुगुं बाखं चाहिँ नि बाखं मजू नं दइच्वनी गुलिस्यां मखु ला। अले अय्‌त नं ल्यया ल्यया चाहिँ नि पत्रिकाय् तयेगु। जिमिसं न्हापा बाखं कस्ति धकाः बाखं पत्रिका नं पिकयाच्वनागु खः जिमिसं। अले व प्यंगू अंक तक पिहां वल, उके नं खालि बाखं जक तयाः हे व बाखं सफू पिकया जुल। उके नं जिमिसं जि श्रीमान बंशीधर बज्राचार्य व जिपिं मिले जुयाः निम्ह स्वम्ह जानाः चाहिँ च्वयाच्वनागु पिकयागु खः। अले उके नं यक्व हे बाखंत गुं बी सात कि नं व बाखं तये धकाः स्वःसा गुं बांमलाःगु लानाच्वनी मखु ला। अले थःम्हं बाखं माल धकाः काये लाइ। अले व बाखं चाहिँ उलि चित्त बुझे मजू जुयाच्वनी, अले छु याये छु याये थें। अले अय्‌जूगुलिं जिं अले ल्यया ल्यया चाहिँ गुं चित्त बुझे मजूपति चाहिँ बाखं मतसे स्तरीय स्तरीय बाखंत जक ल्यया चाहिँ जिमिसं उके बाखं सफुती पिकयागु खः का। अले कस्ति धाःगुपति नं प्यंगू अंक जक पिकानाः आः छाय् पिहां मवः ले? व आः व भचा जिपिं नं व टाइमय् पिने वनेमाल। निम्हं पिहां वनेमाल, अले जिम्मेवारी बियातःगु खः, थथे याये मखु ला। आः व छम्हेस्यां निम्हेस्यां जक व यायेत नं भतिचा थाकुल नि जि। अले अथें ब्यू, जिपिं नं अन भचा यक्व तक पिने लानाच्वंबलय्, अले लिहां वइबलय् आः व अथे अथे लानाच्वंच्वं लिपा दिना वन का व। आः नं न्ह्याकेगु कुतः दु कि मदु ले? आः न्ह्याकेगु कुतः ला दु, आः व दर्ता यानाः हे पिकयातयागु खः मखु ला। तर थाकु, पत्रिका पिकाये जक धयां मजिल। मेन आर्थिक पक्ष बल्लाके माल। साहित्य ला धाये माल, विज्ञापन काये माल। अले अय्‌जूगुलिं भचा सनीपिं मनूत नं कम जुल। अले अय्‌जुयाः चाहिँ नि, आः काचाक्क तुरुन्त चाहिँ नि यायेगु अवस्था मरु। तर यायेत चाहिँ नि लँ चाहिँ तयातयागु दु, आः गुगुं नं, आः सुनानं याये मास्ति वः धाःसां नं, का छिमिसं पत्रिका जिमिसं काये धाःसां नं व याःसां बी धकाः नं जुयाच्वनागु दु। हजुर। आःयात चाहिँ नि दिनाच्वन का। हजुर। छि थीथी ज्याझ्वलय् झायादीबलय्, देश विदेश वनाः ज्याझ्वः याइबलय् छुं लुमंकेगु खँ कनादिसँ ले। आः जि पिने वनागु धयागु दकलय् न्हापां लन्डनय् वनागु जुल। अले अन दकलय् न्हापां थ्व वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसनया अन स्थापना जूगु व इलय् हे जिपिं दु का अन व टाइमय्। तर अथे धकाः चाहिँ नि जि चाहिँ नि व उकी हे जुयाच्वनागु मरु, बाइ चान्स व इलय् चाहिँ नि किजापिन्सं सःतू जुयाः वनागुलिं अले व प्रोग्रामय् नं ब्वति काये खंगु जुयाः चाहिँ नि। अले अय्‌जूगुलिं चाहिँ नि जि थाय् थासय् अप्वः साहित्यिक ज्याझ्वलय् चाहिँ थ्यनाच्वनागु दु। अले व इलय् नं अप्वः मनूत चाहिँ नि थ्व साहित्यिक पिने वनेबलय् चाहिँ नि साहित्यिक सिबय् नं अन नखःचखः हनेगु चाहिँ नि इमि यः ताः का। जब साहित्यिक ज्याझ्वः अन सुरु जुइ, अले छम्ह छम्ह यानाः व अन पाना वनाच्वनी का, मनूत कम जुजुं वनाच्वनी। अले मेपिन्सं नं धयाच्वनी अन, थन साहित्यिक सिबय् नं नखःचखः, भ्वय् नयेगु, जात्रा पर्व यायेगु चाहिँ यः। साहित्यिक जुल कि उलि काचाक्क अथे मजू धकाः धाइ का इमिसं। त अन नखःचखः चाहिँ यानाच्वं का, हरेक चिजय् नं, थन येँय् छु छु नखः जुल, अन वयाः नखः यानाच्वनी। मनूत नं नेवाःत जक मखु, नेपाःमि, मेगु भाषायापिं नं दक्व चाहिँ वइच्वं का अन। व छगू न्ह्यइपुसे चाहिँ च्वं। न्ह्याःसां नखःचखः ल्यंकाः नेवाःया संस्कृति ल्यंकातल। व नं बांलाःगु पक्ष धायेमाल। पिने च्वंपिन्सं संस्कृति ल्यंकेगु कुतः ला यानाच्वंगु दु ला। छिगु पति विषय नं ला संस्कृति हे खः। संस्कृति साहित्य चाहिँ इमिसं छाय् मयय्कल जुइ? मखु, संस्कृति धायेबलय् चाहिँ नि व कल्चर छु धाइ व भचा पाः मखु ला ब्वनेगु व यायेगु जात्रा पर्व स्वयेगु व। आः थ्व कल्चर धाल कि चाहिँ नि झी न्हापाया पति मदय्कं मगाःगु खः व। तर व साहित्यपट्टि चाहिँ नि इमिसं याये चाहिँ उलि चाहे मजू खन का। अथे चाः का जिं चाहिँ नि। उलि मन क्वमसाः का उके तक स्वयेबलय्। अच्छा, थीथी ज्याझ्वलय् झायादी, अबलय् चाहिँ छितः सिरपाः लाइबलय् गथे ताः ले? सिरपाः जि ला पिने वनाबलय् अन पिने सिरपाः लाःगु ला मरु, जि थन हे साहित्यया ज्या यानाः सिरपाः लाःगु जुल। अले पिने वनाः चाहिँ जिं चाहिँ व बेलायतया लुमन्ति च्वयेगु जूगुलिं चाहिँ जिगु नियात्रापाखें चाहिँ नि थन चाहिँ जितः सिरपाः लाःगु का। व नेपाल भाषा परिषदपाखें चाहिँ नि जितः सिरपाः लाःगु दु। अले मेगु चाहिँ नि थ्व उबलय् चाहिँ व ठाकुरलाल सिरपाः काये खंगु खः, व नं छगू बांलाःपट्टि तःधंगु सिरपाः काये खंगु जिगु लागि सौभाग्य धायेमाल। अले वयां दकलय् न्हापां चाहिँ जिं चाहिँ व थेसिसया प्रपोजल च्वया, व चाहिँ गय् याना च्वयेगु, गथे याना च्वयेगु, जिं गुलि तक सफूत उकी अध्ययन याना च्वयेगु, व दक्व डिटेल थेसिस थें तुं हे व च्वया बियागुलिं नं उकी अन जितः चाहिँ अन चम्पाटंक विलास धाःपट्टि सिरपाः नं लाःगु दु। अले अथे खः, लाःगु चाहिँ व इपिं कयागु धायेमाल। मेगु चाहिँ नि बाखं च्वया हःपाः सिरपाः अय् नाप जुल। उखुन्हु तिनि दकलय् ताःजाःगु धकाः धायेमाल, थ्व विराट साहित्य सम्मेलनय् जि न्हाप जुल बाखनय्। उकी नं सिरपाः दत धायेमाल का। हजुर। छितः यः बाखं छपु न्यंकादीत नं इनाप यानाच्वना। जितः, जिं उखुन्हु नं सिरपाः त्याकूपट्टि वया बाखं ब्वना न्यंके। ज्यू। जिगु बाखंया छ्यं खः, ताये मदुगु सः। थौं छगू बिस्कं कथंया, बिस्कं विषयया सभा जुइत्यंगु दु। थ्व धरती पलाः हे छी मलावं, मुखु स्वां तक हे जुइ मलावं, सुयागुं मिखां तक खंके मलावं, कचामचा तकं जुइ मलावं जिमित हाकुतिनाः छखे लाकाः कुचा कुचा यानाछ्वत। छाय् जिमित वञ्चित याःगु? छु बाध्यतां जिमित मिखा चाय्के मलावं पलायन यायेमाःगु? खः, थ्व हे सःतय्त सकलें मुनाच्वना। सः थ्वयाच्वन, च्यां च्यां चुं चुं छुं हे त्या मजुइगु सः पिज्वयाच्वन। थःथःगु पीडा, व्यथा ज्वनाः धमाधम उपस्थिति जुयाच्वन। गबलें हे थःपिनिगु लागि धकाः सः तयेथाय् मदुगु। उकिं नं जुइमाः धमाधम गनं वः, गनं वः जुइक वयाच्वन। सकसिगु ख्वालय् पीडा खने दु, मानौं छगू शोक सभा जुयाच्वंगु थें। माइकं सः थ्वल। ज्वजलपा। थौं झीपिं सकलें थःथःगु दुःखया खँ कनेत, खँ न्यनेत मुनाच्वना। थौं झी सकस्यां थःत जूगु दुघाः कष्ट प्वंकेगु खः। छाय् झीत कुचा कुचा जुइक चनंक पाला छ्वःगु जुइ? मां धइम्हय्सियां ला थः सन्तानयात बुइकी, ब्वलंकी, मतिना याइ। थन ला मां हे बौ हे हत्यारा जुयाच्वन। अज्याःपिं नं मां बौ खः ला? झीसं छु द्वंका, छु स्यंका? थ्व धरती पलाः तये मलावं झीत पाल, झीत स्यात। खः, थौं थ्व हे विषय ज्वनाः थःथःगु खँ तयेत मुनाच्वना। कालाकुलु हाःसः छथुं शान्त जुयाच्वन, न्यनाच्वन। दकलय् न्हापां थन न्ह्यःने झायादीम्ह, च्वनादीम्ह छिगु सः, छिगु थःगु खँ तयादीत इनाप याना। न्हापांम्ह दनाः ज्वजलपा यासें थःगु सः तल। थौं जिमिगु नं सः तयेगु ह्वःताः बियादीगुलिं ग्वसाःखलःयात यक्व सुभाय्। जि उगु इलय् तसकं लय्तायाच्वनागु। गुबलय् गुला दइ, जि मांया प्वाथं पिहां वये खनी धकाः आय्बुयाच्वनागु। छाय्कि जिं मांया प्वाथय् मचा छेँ, मचा छेँ दुने नं लः, लःया दुने सुरक्षाया जाली जि। इकिधिकि सने मछिं, उकिं जि हथाय्चाः याकनं चकंक ल्हाःतुति संकाः पिहां वयेगु। जिमि मामं गुलि मतिना याइ जुइ, मचा स्वयेत गुलि आय्बुयाच्वन जुइ, तर अथे मखु खनी। जिं छु स्यू, जितः मदय्केगु ग्वसाः ग्वयाच्वंगु दु धकाः। व छझाः सुंक च्वन। सः हः पना वल वया, मिखाय् वःगु ख्वबि हुल। छाय् छन्त स्यायेमाःगु, छु कारणं स्याःगु? हुलपाखें न्ह्यसः दन। सकसियां न्हाय्पं तिं तिं स्वाः। छु धाइ, छु धाइ जुइ धकाः। हानं ति जक नवात। जिमि मांया न्हापा हे स्वम्ह म्ह्याय् दु। थौंकन्हय् विज्ञानया युग, न्हापा हे काय् ला म्ह्याय् ला स्वये ज्यू। व स्वःबलय् आः नं जि म्ह्याय् हे जूगुलिं जितः स्याःगु खः, जितः पाःगु खः। जिगु छु दोष? ख्वबि हुहुं थःगु थासय् फ्यतुल। आः झी यक्वसिगु खँत न्यनेमानि, ज्याझ्वः न्ह्याकामि मेम्हसित नवायेत नां काल। निम्हम्ह दन। जिं सकसितं सम्बोधन यानाच्वने मखुत, ई काइ, तप्यंक थःगु खँ तये। जिमि मांया इहिपा मजूनिगु जुयाच्वन। यःत्यः जुयाः जि मांया प्वाथय् दुगु खनी। समाजय् ख्वाः क्यने छाली मखु धकाः जितः सुतुक्क क्लिनिकय् यंकाः छु छु यात जिं मस्यू। जि अन हे मन्त खनी। जितः म्वाःम्वाकं स्यानाछ्वत, सुकु सुकु ख्वल। हरे हरे सकसियां म्हुतुं पिज्वल। मेम्हसित पाः वःगु ल्हाःभाय् यात। व जुरुक्क दन। वं नवाये न्ह्यः ज्याझ्वः न्ह्याकामिं धाल, छिसं नं सुयातं सम्बोधन मयासें थःगु खँ तयादिसँ। थ्व सकसितं नं धयागु खः नि धकाः फ्यतुनाच्वंपिं सकसिथाय् छकः मिखा ब्वल। नम्बर 3ं धायेगु सुरु यात। जि ला छु धायेगु खः ग्व? जिमि मांबाःनं याःगु गल्ती जिं भुगय् यानाच्वना का, छु याये? जिगु नं भचा अथे हे खः। मांबाःया मतिनां इहिपा मजूनिबलय् जि प्वाथय् दत धकाः जिमि बाःनं तं पिकयाः मांयात त्वःता वन हं। जिमि मां याकःचा बाध्य जुयाः जितः यय्कं नं जितः स्याये माल हं। जिं गुलि बिन्ति भाव याना मांयात, जितः स्याये मते, मांयात जिं स्वये, बौ नं त्वःता वंसां। छ हे ध्वगीम्ह याना ला खः धकाः झन जितः हे लाखुपाखु धाल। जि निस्सहाय। मखमखं जितः मिं उयाछ्वत, तुरु तुरु हे ख्वल। झीत गुलि अन्याय अत्याचार यानाः लाख्वः पी थें यानाः स्यानाब्यूगु खँ न्यं न्यं मन हीसे च्वन। दादां ज्याझ्वः न्ह्याकामि मेम्हसित स्वयाः धयादिसँ धाल। नम्बर 4। जि छु धाये, गथे धाये? जिमि मांयात स्वम्हस्यां पालंपाः बलात्कार यात हं। बौम्ह गुम्ह खः नं मस्यू। थःत पीडा जूगु छखे तयाः बेइज्जत जुइगु भनं जितः मदय्का छ्वयेगु यात। जिगु थुकी छु दोष? दादां थचुक्क फ्यतुल। मेम्ह जुरुक्क दन। नम्बर 5। जिगु केस मेगु हे दु। जिमि मांबाःया छय्‌पिं हे दये धुंकाः जि प्वाथय् दत हं। बछासे च्वनी धकाः निम्ह सहलह यानाः जितः मदय्केगु ग्वसाः ग्वल। मांबाः धाःपिं खनाः तं वः जितः। हत्यारा खः इपिं जिगु। मांया नुगः मस्तप्रति जुइ धाइ ग्व। छु चुका ला अमि मिखाभाय् यानाः गाइँगुइँ जुयाच्वन। नम्बर 6 ति जक दन। जिमि मांया क्यारियर दय्के मानि हं। आवंनिसें मचा दय्केगु उद्देश्य मदु हं। बाःनं गुलि खँ न्यंकल हं, दुगु दये धुंकल, अथे याये मखु धालं खँ मानय् मजू। जितः मखमखं स्याना छ्वत। मेपिं नं यक्वसिया खँ वल, गुलिं व हे केस दोहोरे जूपिं। सकसिगु खँ न्यने धुंकाः सभानायः नवात। सकसिगुं खँ न्यनाः तसकं दुःख ताल। हत्या यानाच्वंम्ह डाक्टरं न्हिं लखौं कमाइ यानाच्वन। थ्व गैरकानुनी ज्या धकाः जुइमाः, अमित छुं हे भ्वंबिया प्रमाण मब्यूसे अबोर्सन यानाबिल। हत्या जुयाच्वन धमाधम। थन सुनानं मखं हत्यारा। सुनागु, सुनां ज्वनेगु कुतः नं मयाः। मचां आया तकं धाये मफुनिबलय् डाक्टरं धमाधम पन्जा न्यानाः भ्रूण हत्या यानाच्वन। झीपिं थें जाःपिं न्हियान्हिथं सी मालाच्वंगु दु, झीत स्यानाच्वंगु दु। हत्या विरुद्धय् सः थ्वय्कूपिं नं मदु, कुंगु नं मदु, दुःख ताय्कूपिं नं मदु। गज्याःगु विडम्बना। आः झीपिं थें जाःपिं नं थ्व संसारय् जन्म काये दयेमा। थ्व झीगु जन्मसिद्ध अधिकार खः। सकसिनं समर्थन यात। आः झी सुंक च्वनेगु मखु। सकसियां ख्वालय् छगू भलसा ब्वलन। दुःख ताय्कूपिं सकलें छझाः याउँक सासः ल्हात, सकलें दन वनेत। खापायाथाय् व मां धाःपिं सुलाः स्वयाच्वंगु खंकल हत्या जूपिं भ्रूणतय्सं। थुपिं फुक्क झीत हत्या याःपिं मांपिं हे मखु ला? मेम्ह भ्रूणं नवात। छुकिया मां थुपिं? थुपिं ला हत्यारात का, झीत म्वाःम्वाकं स्यानाछ्वइपिं, थुपिं ला पापी का। जन्म जुइ न्ह्यः हे स्याइपिं, सीपिं भ्रूणतय्सं मिखा ततःग्वय्क कनाः न्ह्यःने न्ह्याः न्ह्याः वयाच्वं थें च्वन। व भ्रूणतय्सं छुं याइ ला धइगु भयं नं ग्यानाः बिस्युं वनेत स्वःम्ह ल्वहँतय् लानाः थसः पाल। झसंग न्ह्यलं चाल। ओहो, गज्याःगु म्हगस म्हंगु थ्व। यमांसा। क्वचाल। तसकं हे नुगलय् थीगु बाखं च्वयादी खनी छिं। सुभाय् दु। छिं बाखं कनेगु नं धेंधें बल्लाः यानादीगु दु। व यायेबलय् चाहिँ गुलि अःपु वा गुलि थाकु? बाखं कनेबलय् ला धेंधें बल्लाः मखु। बाखं हे जिमिसं च्वया यायेगुपति धेंधें बल्लाः कासा खः। कनेगुपतिलय् उलि मखु कि बाखं गय् च्वं उकी हे स्वइगु खः थ्व। उकी नं उखुन्हु 30म्हस्यां चाहिँ नि ब्वति काः वंगु। व साहित्य कविता व बाखनय्। अले उकी मध्ये चाहिँ नि थ्व नां लाःगु थाय्। अले 30म्ह बाखं च्वयादिल धयादिल। उकी चाहिँ मिसापिं, मिजंपिं दक्वं दु ला कि? दु, मिसापिं, मिजंपिं नं खः। थ्व बाखं जक मखु, कविता व बाखं यानाः 30म्हस्यां ब्वति काः जुल। हजुर। मिजंत नं दु थुके। अले थुकी हे खः, दक्वं न्हापा ल्यू लाःपिं फुक्क मिसापिं, अले सेकेन्ड लाःम्ह छम्ह जक मिजंम्ह। हजुर। जूगु दु, नत्रसा एकदमै फुक्क हे मिसापिं हे खः। मिसा साहित्यकारपिं आः तक मजूनि अन धायेमाल। मिसा साहित्यकारपिन्त अझ थकायेत चाहिँ छु यायेमाली थें? थथे हे मिसापिन्त चाहिँ नि साल कायेमाल, इमित चाहिँ नि हःपाः बीमाल, मखु ला, झीसं चाहिँ नि थथे साहित्य चाहिँ नि च्वयेमाल धकाः चाहिँ नि न्हून्हूपिन्त चाहिँ नि सःताच्वनागु दु का, आः चाहिँ न्हूपिन्त। आः पुलांपिं ला सःपिं हे जुल, आः न्हूपिं आः बढे यायेमाल। साहित्यकारपिं नजसा ला न्ह्याथाय् वंसां नं, न्ह्याथाय् नं इपिं हे जक वइगु, न्ह्याथाय् नं थुपिं हे जक, ब्वति काइपिं नं थुपिं हे जक जूगुलिं चाहिँ नि अप्वःसिनं धाइगु नं अथे हे का, साहित्यकारपिं सःतूसा न्हू ख्वाः खने मरु, न्ह्याबलें थुपिं हे खः, साहित्यकार गुलि नं वइ, न्ह्याथाय् नं ब्वति काइपिं नं इपिं हे, च्वइपिं नं इपिं हे, न्हूपिं बढे यायेमाल धकाः धाइगु जूगुलिं नं व नं खः। अले अय्जूगुलिं न्हून्हूपिं मालाच्वनागु जुल का, न्हूपिं। न्हूपिन्त मालेगु चाहिँ गथे यानाः मालादीगु ले? जिमिसं चाहिँ थुकी थ्व मिसा साहित्यकार मुनाय् नं अप्वः यानाः थ्व न्हूपिं हे तयागु दु का। अथे थ्व छदशीपिं थ्व ख्वपं वःपिं मिमला शर्मा, मिनर्भा शर्मा धाःपिं नं न्हापा साहित्य उलि च्वइच्वंपिं मखु। आः थ्व रिता महर्जन, अले दिव्या बज्राचार्य, थुके चाहिँ नि दुजःपिं अप्वः यानाः दक्व हे न्हून्हूपिं हे का तयागु दु का, 7म्ह दु। अले इमिसं चाहिँ नि आः चाहिँ थुलि इपिं एक्साइटेड जू कि गनं नं बाखं हिं छुं कविता हिं धाल कि तुरुन्तै च्वयाः चाहिँ नि हरेक थासय् चाहिँ ब्वति कयाच्वंगु दु। इपिं चाहिँ एकदम बांनं लाना वयाच्वंगु दु का साहित्य। थथे यानाः वन धाःसा चाहिँ नि बांबांलाःपिं नं वइ, बांलाः साहित्य नं वइ धइगु चाहिँ नि थुके चाहिँ नि प्रमाणित नं जू ताया। मिसा साहित्यकार मुना पुचः निस्वानादीगु दु। थ्व संस्थागत रूपं न्ह्याः वनेत चाहिँ गुलि थाकु वा गुलि अःपु ले? थ्व मिसा साहित्यकार मुना खः। थ्व चाहिँ संस्थागत किसिमं न्ह्याः वने, दर्ता याना वने धकाः चाहिँ नि जिमिसं दक्व च्वइतं तये धुन, फुक्क याना तये धुन, थ्व दर्ता जक मजूनि का। दर्ता यायेत नं यक्व हे थाकु खनी। व अनुसारं हानं ज्याझ्वःत यायेमाल, हरेक इमिगु अनुसारं जुइमाल। व यायेत नं फुक्कस्यां टाइम बी मफइच्वन तिनि। याना चाहिँ यंकेगु चाहिँ नि उद्देश्य दुगुलिं हे जिमिसं फुक्क थ्व भिंकाः व गय् यानाः थ्व चाहिँ नि यंकेगु धकाः चाहिँ नि फुक्क च्वइच्याना तयातये धुन। आः चाहिँ दर्ता जुइतिनि, जुइ याना यंकेगु खः। थ्व संस्थानं आः तक चाहिँ छु छु ज्या याये धुंकल ले? थ्व संस्था चाहिँ आः थ्व साहित्यिक संस्था जूगुलिं साहित्यिक ज्याझ्वः यानागु जुल। दकलय् न्हापां जिमिसं चाहिँ नि उगु इलय् थ्व कोरोना जूगुलिं अप्वः जुम पाखें ज्याझ्वः यानागु जुल। अले उकी चाहिँ नि व न्हाचः धाःथें जिं व बाखंया जुल, कविताया जुल, अले उपन्यास सम्बन्धी नं जुल मखु ला। अले अथे चाहिँ नि जिमिसं चाहिँ नि छगू नेपाल छु धाइ, लुम्बिनी बौद्ध विश्वविद्यालय नाप जानाः चाहिँ मिसा साहित्यकार व लुम्बिनी बौद्ध विश्वविद्यालय जानाः नेपाल छु धाइ बौद्ध बाखं चाहिँ धेंधें बल्लाः कासा यानागु दु का। अले व चाहिँ नि फिजिकली हे यानागु जुल। अले उकी चाहिँ यक्वसिनं हे ब्वति कयाः यक्व बांलाक चाहिँ नि दकलय् न्हापांगु फिजिकली ज्याझ्वः यानागु जुल का उबलय् चाहिँ नि। न्हापा चाहिँ फिजिकली यायेत ज्या मछिनाच्वंगु, अले व टाइमय् याना, व ज्याझ्वः नं बांलाक हे जुल, यक्वसिनं ब्वति नं काल। अले व धुंकाः मेगु यानागु धइगु सत्यमोहन जोशीयागु पति लुमन्ति यानाः चाहिँ नि ज्याझ्वः याना। अले मेमेगु चाहिँ नि मांयागु ख्वाः स्वयेगु, बौयागु ख्वाः स्वयेगु, अथे यानाः थःथःपिन्सं साहित्य ब्वना। अयो साहित्यिक ज्याझ्वःत नं यक्व जुइ धुंकूगु दु, यानाच्वनागु दु। अले गुबलय् चाहिँ नि थ्व भाषा सम्बन्धी, अले थ्व पौभा साय्‌मिपाखें नं मखु ला, थ्व भाषा दक्वस्यां नं मखु ला, भाषा सम्बन्धी नं छकः दक्वस्यां मसः नि झी नं सय्‌के माल धकाः जिपिं दथुइ चाहिँ नि वय्‌कःपाखें चाहिँ व भाषा गय् यानाः च्वयेमाः, उके बारे नं ट्रेनिङ थें व छगू नं जुल। ट्रेनिङ हे निगू जुल धायेमाल, व छगू, अले मेगु चाहिँ नि, अले न्हाचः धाःथें व ध्रुवमणि कःमिजु चिबाखंया बारे कनादीगु जुल। अथे चाहिँ मेमेगु साहित्यिक ज्याझ्वःबलय् नं, उपन्यासया अथे जूबलय् नं, उपन्यासया ज्याझ्वः जूसा उपन्यास गथे जुइमाः, व उके बारे नं खँ जुयाच्वनी, बराबर व बाखं जूसा बाखं गथे जुइमाः, कविता जूसा गथे जुइमाः, व जुयाच्वं, यानाच्वं। उ किसिमं चाहिँ नि ज्याझ्वः चाहिँ जुयाच्वंगु दु का। थीथी ज्याझ्वः यायेत चाहिँ थ्व आर्थिक स्थिति गथे च्वं ले? आर्थिक स्थिति ला छुं गनं आय स्रोत ला पुरा जिरो हे धायेमाः का मला, व गनं उइपट्टि दर्ता याना तयु मखु जूलिं चाहिँ नि सरकारी पाखें नं व काये मजिल। नत्र व नगरपालिकापाखें वइ धकाः धयाच्वंगु खः मला, काये ज्यू। अन चाहिँ साहित्यिक ज्याझ्वः यायेत नं बियाच्वं धाःगु खः। लिपा लिपा वयाबलय् चाहिँ जुइ जुइ। अले अथे हे आः झी म्हस्यूपिं पाखें छम्ह निम्हय्सिं अथे ग्वाहालि याना तयाब्यूगु दु। अले मेगु चाहिँ नि, अले थःपिं हे दुजःपिं, कार्यकारी दुजःपिं फुक्कं जाना लाना चाहिँ नि ज्याझ्वः चाहिँ यानाच्वना का, थुलि थुलि तये वना धकाः। थ्व पुचःया उद्देश्य चाहिँ छु दु ले? पुचःया उद्देश्य धइगु हे जिं न्हाचः नं कने धुन कि थ्व ज्याझ्वः धइगु हे मिसा साहित्यकारपिन्त चाहिँ नि हःपाः बीगु किसिमं मखु ला। न्हूपट्टि साहित्यकारपिन्त हयेगु, अले इमित साहित्य च्वकेगु, अले साहित्य च्वकाः नं अले गुलि तक थ्व बांलाः बांमलाः मखु ला, अले इमित हयाः चाहिँ नि साहित्यया चाहिँ निर्णायक यानाः चाहिँ नि व ज्याझ्वः यानाः चाहिँ नि साहित्य बांलाः बांमलाः गु किसिमं चाहिँ नि थुइत सुधार याना यंकेगु, अय् नं ज्याझ्वः यायेगु। दक्व चाहिँ नि थ्व, अले मिसा साहित्यकारपिन्त हे मखु ला, बांलाःपिं वरिष्ठ साहित्यकारपिन्त हनेगु, उ किसिमं चाहिँ नि थ्व ज्याझ्वः चाहिँ यायेगु उद्देश्य चाहिँ यानागु धायेमाल का। मिसा साहित्यकार मुनाया नकिं जुयादी गुलि जिम्मेवारी दु ले? जिम्मेवारी ला यक्व हे दु, जिम्मेवारी। नकिं धाःसा कि फुक्कया हे जिम्मेवारी थःम्हस्यां हे कायेमाल। तर अथे धकाः चाहिँ नि थ्व चाहिँ जिमि ग्रुप वर्क हे खः। छम्हस्यां जक याःपट्टि मखु, जितः चाहिँ ग्वाहालि याइ दक्व थ्व पुचःपिन्सं मखु ला। गबलें ज्याझ्वः जुया मच्वंसां नं आः छि छु ज्याझ्वः याये धकाः खँ जुयाच्वनी मिटिङय्। अले अय्जूगुलिं उलि नकिं नं हे नायः नं जक हे जिम्मेवारी कयाः चाहिँ याये सिबें नं जिमि पुचः नं हे जिम्मेवारी कयाः थ्व यानाच्वनागु दु का। उकी मध्ये नं थ्व कार्यकारीलय् प्यम्ह न्याम्ह चाहिँ एकदम हे एक्टिभ जुयाः चाहिँ नि थ्वयात गय् यानाः न्ह्याका यंकेगु, आः झीसं गु किसिमं ज्याझ्वः याये, आः गुपट्टि ज्याझ्वः याये, आः थ्व वइन थ्व ज्याझ्वः याये खः ला कि धइगु खँ जुयाच्वनी। अले उ किसिमं चाहिँ नि ज्याझ्वः याना यंकेगु यानाच्वना। उन्तिन नकतिन थ्व न्हूपट्टि ज्या अथे जूगुलिं थ्व ज्याझ्वः यक्व मजूनि, उन्तिन छगू मांया ख्वाः स्वयेगुपट्टि ज्याझ्वः याना। अले मेगु चाहिँ नि आः उखुन्हु भिन्तुना कालबिल जुल। अले आः चाहिँ थ्व सफू पिकायेगुपट्टिलय् चाहिँ नि यायेगु चाहिँ नि जुयाच्वंगु दु। हजुर, आः थ्व संस्थागत रूपं न्ह्याःवनाच्वंगु दु, थुकी गुलि थाकु ले? थुकी ला थाला थाकु हे जू मखु ला। संस्थागत किसिमं वन धाःसा कि दर्ता याना वनेत उकियात प्रक्रिया पुरा यायेमाल। दक्व उकी ई बीमाल, व अनुसारं चाहिँ झीसं ज्याझ्वः याना यंकेमाः मखु ला। अले अथे मजुइ धकाः चाहिँ नं भतिचा बिस्तार यानाच्वनागु जुल। फुक्कं थःथः ज्या दयाच्वनी, गुम्हं स्कुलय् जब यानाच्वंपिं दु, गुम्हं अफिसय् यानाच्वंपिं दु जुल। अले अय्जूगुलिं चाहिँ आः झीसं चाहिँ आःयात चाहिँ झीसं साहित्यिक ज्याझ्वः यायेगु खः, निरन्तर रूपं साहित्यिक ज्याझ्वः नं याना यंके मदिक्क मखु ला धकाः चाहिँ उ किसिमं चाहिँ यानाच्वनागु जुल। अले आः थ्व न्हू वःपिन्सं नं उ झीसं चाहिँ आः झीसं दर्ता याना हे यंके धकाः नं धयाच्वंगु दु। अले ज्यू धकाः नं जुयाच्वनागु दु। आः सायद जुइ जुइ दर्ता यायेत। दक्व प्रक्रिया याना तयार याना जिमिसं। आः टाइप टिप जक याये बाकी नि। याना टिप याये। गु किसिमं यनीगु, छु ज्याझ्वः याये, थुकिया ज्या छु छु, उद्देश्य, थुकी सु सु दु, मखु ला फुक्क याना तयार तयार। आः व हे मिसापिं जुल, मेमेथाय् नं संलग्न जुयाच्वंगुलिं चाहिँ ई बी थाकूगुलिं ला झन संस्थागत रूपं न्ह्याकेत ला अझै चुनौती दइ जुइ छिकपिन्त। व ला खः। न्ह्यागुलिं नं धेंधें बल्लाः थें नं जुयाच्वनी मखु ला। मेपिन्सं थथे याःसा, ए, झीसं नं थ्व सिबय् बांलाक याके, याना यंके धयागु जुयाच्वनी नि छगू। उकी मतलब चाहिँ हानं थें नं वं यात धकाः व उ किसिमं चाहिँ वनीगु मखु कि, व सिबय् चाहिँ बांलाःपट्टि छु दु ले? व हे व हे चिज नं छाय् याः, मेमेपिन्सं हाइकु याःसा, मेमेपिन्सं हाइकु यानाच्वंगु दुसा, झीसं व हाइकु यानाः चाहिँ छाय् वनीगु? व उ किसिमं चाहिँ नि जिमिसं चाहिँ मवना। आः मेपिन्सं आः बाखंया यानाच्वंगु दुसा, आः तुरुन्तै मेपिन्सं बाखं यात धाःसा तुरुन्तै बाखंया छाय् याः धकाः चाहिँ हानं दिना दिना चाहिँ च्वनाच्वंगु दु का। आः उखुन्हु थें व ध्यका सिके थें नं जू वने फु, मखु ला, अथे बांलाःपति मखु। साहित्यिक ज्याझ्वः याये, छगू चाहिँ नि बिस्कं कथंया याये, अले अय्‌नं चाहिँ नि वने, छगू चाहिँ नि नां नं दइच्वनेमा, छगू बांलाःगु ज्याझ्वः नं जूगु जुइमा धकाः चाहिँ नि याना यंके। अले गुगुं मेगु संस्था नाप नं जानाः सहकार्य किसिमं चाहिँ याना यंकेगु अय्‌गु नं ग्वसाः दु। याना यंकेगु नं धयाच्वंगु दु, मेमेपिन्सं नं थथे याये नि धकाः नं धयाच्वंगु दु। आः अबलय् व लोक साहित्य परिषद उखुन्हु तिनि वय्‌कः लोक साहित्य परिषदपाखें जिपिं न्हू ज्यासना पुचःयात सगं बियाः न्हूदाः यानाः अन छगू ज्याझ्वः यानागु जुल। जिपिं फुक्कसियां साहित्यिक ब्वना, गुलिस्यां बाखं ब्वन, गुलिस्यां कविता ब्वन, अय्‌नं चाहिँ व छगू ज्याझ्वः नं जूगु दु। आः हाकनं छपु बाखं न्यंकादी ला? बाखं? ज्यू। जिं नकतिनि धयापति, अन न्यंकूपति बाखं हे न्यंके का। थ्व चाहिँ नि व लोक साहित्य परिषदय् न्यंकूगु खः। हजुर। थ्व चाहिँ बाखंया छ्यं खः, हाकु नुगः। थ्व पत्रकारया ज्या नं तसकं थाकु। न छुं दइगु खः, न छुं जुइगु खः। गथे जुयाः थुकी पलाः तये लात? अथे ला जिगु मनं ल्यःगु विषय खः। अथे जुयाः जि मेगुपाखे ध्यान हे मवं। बांमलाःगु विषय मखु पत्रकारिता धयागु। राष्ट्रया प्यंगूगु अंग खः थ्व। तर नेपाःया समाजय् पत्रकारितायात याउँगु कथं काइ। समाचार छापय् यायेगु, समाचार संकलन यायेगु ज्या ला खः नि धकाः थुइकी। देय्‌या इमानदार पत्रकार जुइत व स्वच्छ पत्रकारितायात मदिक्क न्ह्याका यंकेगु अःपुगु मखु। व्यावसायिक, आर्थिक व सामाजिक छुं ग्वाहालि मदय्‌कं पत्रकारिता चले याये माःगु। थःगु व्यक्तिगत जीवनयात वास्ता मयासें जिं समाजया लागि लगे जुयाः पत्रकारिता बानी जुइ धुंकाः मेगु क्षेत्रय् ज्या यायेगु मन मवन। तर न्ह्यागु याःसां ध्यबा माःगु, जि स्याः न्ह्याःम्ह पासा पलेस्वांयात थःगु इच्छा कना। मखु, छं म्वाःसां स्कुल त्वःताः व हे ज्या याःसां ज्यू खः नि। पासाया खँ नं मखुगु मखु। याउँक 10 बजेनिसें 4 बजे तक स्कुलय् ब्वंकल, सिधल। ध्यबा नं मगाःगु मखु। तर जि भचा बिस्कं कथं ज्या याये मं दुम्ह। जितः यःगु विषय जुल थ्व। जिं न्ह्याथे यायेमाःसां याये। जिं थः हे स्वयाः याये। पासायागु ग्वाहालि नं आशा मयाना। उखेथुखे पत्रिकाया सम्पादकत नापलाना बल्ल छगू, तर पत्रिकाया सम्पादक, प्रकाशक म्हं मफुगु हुनिं निरन्तरता बी मफुगुलिं दिनाच्वंगु खनी। जिं थुकियात फक्व थःगु मेहनतं ज्या यायेगु मनय् तया। जिगु तन मन फुक्क थुकिं हे फ्याना। छम्ह बिरामीयात गथे यानाः लाय्‌के धइथें थ्व पत्रिकायात नं गथे यानाः म्वाके जि लगे जुया। अन जिं लेख रचना च्वयेगु जक मखु, पत्रिका बजारय् गथे याःसा जुइ, विज्ञापन कायेगु आदि दक्वं माय्‌बिल्चां त्यप कये फुइथें दक्वं भाला कया। मनय् छगू आत्मविश्वास व धैर्यता कयाः ज्या याना। जि छम्ह कर्मचारीया रूपय् चान्हि मधासे खटय् जुया। सायद थुकिं हे जुइमाः पत्रिका नियमित रूपं पिहां वल। जि तसकं लय्‌ताया। दक्वं ज्या थःम्हं यायेमाःबलय् जितः थाकुल। मेपिन्त नं ज्याया भाला बिया। पत्रिका चले याःगु खनाः दाइ नं दंग जुल। जि न्हि न्ह्यानाच्वंगु वा हे मचाः। निदँ दत दये धुंकल खनी। उलिमछि दतं नं जिगु तलब बढे मजू। छन्हु जिं धया, दाइ, जिं उलिमछि मेहनत याना, ज्या याना, न्हापा सिबें स्तरीय नं जू, बिक्री नं बढे जू, थुकिं झीगु आम्दानी नं बढे जूगु बांलाःगु खः। दाइ, जिगु तलब धाःसा सुरुइ गुलि खः उलि हे तिनि। थ्व ला मजिल नि। आः वइगु लांनिसें जिगु तलब बढे यानादी माःनि। ख्याः याः थें जिगु नुगःया खँ फ्वला। ज्यू, केहेँ मय्‌जुयात स्वयाः यानाबी का, भलसा बिल। तर बढे मयाः। थन च्वनाः जी मखु थें ताल। छेँय् मां नाप खँ ल्हाना। मामं ति जक खँ छुत। आः छंगु इहिपाः यायेगु ई नं त्यल। न्ह्यागु इलय् हे यायेमाः, मामं मेगु खँय् निं बः बिल। मखु मां, आः इहिपाः यायेगु मखु नि, जि ज्या क्षेत्र मजू नि, जितः हाले मते नि, जि जागय् जुया। पत्रिकाया ज्या याना हे च्वना। आः छगू छगू त्वःचिनाः पत्रिकाया ज्या कुंखिनाः ब्वःबीगु याना हल। जिं उखुन्हु पत्रिकाय् नां जक तयातयापिं ज्या छुं मयाइपिनिगु नां लिकया बियागु। जितः मन्यंसे यात धकाः ब्वःबिल। जितः ज्या यायेगु न्हापा थें मं मन्त। उलिमछि जिं यानागु मेहनतया मुंया स्याबासी बीगु ला गन, आः ला जि मदुसां ल्याः मदु थें ताय्‌कल। छन्हु दाइनं सःतल। जि ला धिबा बढे याइ नं जुइ धकाः लय्‌ताया। स्व मिजला, छन्त धिबा बढे याये धइगु खः, तर आः भचा थाकुया च्वन। वासः यायेत नं यक्व खर्च जुल। आः जिं बांलाक ल्वय् नं ठीक जुयावल। जिं हे थ्व पत्रिका स्वये। चाःहिकाः जितः त्वःतूसां ज्यू धाःगु वयागु खँ न्यनाः जि ला पक्क। उलिमछि मेहनत यानाः पत्रिका म्वाका बियागु नं ल्वःमं। मनू गुलि स्वार्थी। जि छुं छां मधासे जुरुक्क दना। सरासर वया। जिके अनुभव दु, ज्ञान दु पत्रकारिताया। जिं थः हे छाय् मयाये, छगू आत्मविश्वास ब्वलन। जि सुम्क च्वने मखु, जिके नं कलम दु। जि थःथम्हं छाय् मदने? सुभाय् दु बाखं न्यंकादीगुलिं। मिसा साहित्यकार मुनाया भावी योजना छु दु ले? योजना धयो, आः जिमिसं ग्वय् न्हाचः धयो पति पत्रिका पिकाये पति जुल। अले मेपिं चाहिँ नि, मेपिं नाप जाना चाहिँ नि, ज्याझ्वःत याये पति जुल। अले मेगु चाहिँ नि, आः छगू चाहिँ नि, सुयु नं कृतियात कयाः उकियात समीक्षा याये। व ज्याझ्वः नं यायेत्यनागु दु जुल। अले मेगु चाहिँ नि, आः व नं खँ जूगु पति ला यक्व खँत, ज्याझ्वः यायेगु दु मखु ला। तर आः ज्याझ्वः चाहिँ सुरु मयाना नि, आः बिस्तारं चाहिँ नि ज्याझ्वः याना यंकेगु जुइ, बिस्तारं याः निरन्तर वने। हजुर। अच्छा, न्हूपिं साहित्यकारपिन्त चाहिँ छु धयादी? आः न्हूपिन्त चाहिँ नि, आः साहित्य च्वयेत हःपाः बियाच्वना, साहित्य च्वये माल, न्हूपिनिगु साहित्य दुहां वये माल। आः न्हूपिन्सं धयो चाहिँ नि, इमित गय् याना स्यन, अय् याना सय्‌केगु जूगुलिं इमित सुरुनिसें इमित बांलाःगु शैली, बांलाःगु पति तरिकां स्यन धाःसा, जिपिं ला छगू न्हापा गथे बानी जुल, व हे बानी बसे जुयाच्वने धुंकल। जिमित भतिचा व बानी चेन्ज यायेत भतिचा थाकुसा, आः न्हूपिन्त काल धाःसा, इमिसं न्हूपति हे शैली ज्वनाः चाहिँ इपिं चाहिँ दुहां वइच्वंगु दु, इमिसं न्हूपति तरिकां चाहिँ च्वये नं सइच्वंगु दु। अथे यानाः यंकल धाःसा बांलाःगु शैली इमित स्यने फत धाःसा बांलाःगु शैली च्वये सइ धकाः चाहिँ उ किसिमं नं यानाच्वनागु दु का। बायावनेगु ई नं जुइ धुंकल, छुं धायेगु दु ला कि? धाये माःगु ला छुं मन्त, व हे खः, जिमिसं साहित्यिक ज्याझ्वः याना यंके। अले उके चाहिँ नि, सकसिनं चाहिँ नि जिमित साथ बियादिसँ। जिमिसं ज्याझ्वः यायेबलय् चाहिँ हानं मिस्त उके न्हाचः धाये ला, मिसापिं जक सःतेगु मखु, मिजंपिं चाहिँ नि दक्वसितं सःता। जिमिपिं उके कार्यकारी जक मिसापिं दु जुल। अले जिमिसं सुं नं ज्याझ्वः यायेबलय् छुं ब्वति काय्‌केत चाहिँ नि मिजंपिन्त नं फुक्कसितं ब्वति काय्‌का। जिमिसं छुं नं आः ज्याझ्वः यायेबलय् चाहिँ नि सकसिनं ब्वति कयादिसँ। ज्याझ्वः नं जुयाच्वनी दु, ज्याझ्वः नं याये। दक्वसिनं साथ दयेमा धकाः धायेच्वना थुलि। ई बियादिल, छितः यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। छितः नं यक्व यक्व सुभाय्। अले थ्व हलिमय् थ्वयाच्वंगु सः यात नं यक्व यक्व सुभाय्। जिगु छुं खँ तये खन, उकिया लागि नं थुकिया ग्वसाः खः। सुभाय्। स्वकुमि भाजु मय्‌जुपिं, थौंयागु हलिमय् थ्वयाच्वंगु सःया ब्वय् छिकपिन्सं न्यना हे दिल। मिसा साहित्यकार मुना पुचःया नकिं विमल प्रभा बज्राचार्यजुयागु सः, वय्‌कःयागु नुगः खँ, वय्‌कःयागु बिचाः छिकपिन्त गथे ताल, सल्लाह सुझाव बियादी धइगु भलसा कयाच्वना। हाकनं मेगु ब्वय् मेम्ह हनेबहःम्ह व्यक्तिया सः ज्वनाः छिकपिनिगु न्ह्यःने वयेगु हे जुइ। मेगु ब्व तकया निंतिं बायावनेगु उजं बियादिसँ। थौंयात बाय्, सुभाय्।